जय जोहार संगवारी हो, आशा है कि आप मन सब स्वस्थ और मस्त हो संगवारी हो, और अपन अपन जिंदगी में मस्त हो संगवारी हो। अभी सुबह 6 बजे है, मस्त मैं नहा वहा खोर के रेडी हो गए हूँ। सुबह नहावे तो अलग लगथे, शरीर फ्रेश मस्त। खटिया के दे कथरी मन ला तिरियात हूँ, ये दे चोरो रहे तेला, ये दे देख पूरा चोरो वोरो रहिस हे। ते भात साग चुरे के शुरू हो गए हे दे। नमक वमक डला गे, टमाटर वमाटर, मुरई भांटा हरे दे। भात ह चुर गे। माँ हे सेना लाल गे हे, तुलसी चांवरा अभी नल वल चालू नहीं हो। ते एकर लिपई काम चलत हे दे। लिपत हे करिया में, ये दे। लिपत हे संगवारी हो। ते सेना लात हे आगी ल सुलगाए बर। अरे ये हरे हमर गांव के चौक, ए दे स्कूल हे, भवन हे पूरा, ए दे दुकान मन हरे, ए दे ये जगह रावण मारथे संगवारी हो। आप मन ला वीडियो में डाले हूँ संगवारी हो, हमर गांव के रावण ऐसे करके वीडियो ल देखो जाओ। दसेला, हमर गांव के दसेला करके वीडियो डाले हूँ, मस्त दिखत सूर्य हे, देखो चंदा हे जी, चंदा हरे, भुला गे रेहेंव। पूरा गाय गरवा मन बंधा हे। ये रोड कोंगाटोला जाथे संगवारी हो, एती करबे त बालोद, एती करबे त तरौद। सुबह हे तेकर नाम से सुमसाम हे पूरा रोड मन ह। एदे, ए दुकान मन अभी पूरा खुले नहीं हे, बंद हे अभी। ये हमर अड्डा हे बैठे के, ये बाबी के अंडा रोल दुकान हे संगवारी हो, और शाम के खोलथे एला। दे, बोधी भैया के दुकान हे, साइकिल स्टोर हे, वहाती अभी साइकिल स्टोर, कपड़ा दुकान, सब दुकान हे संगवारी। आप मन वीडियो में बने रहो। संगवारी, मैं ह नवरात्रि में बड़ा कन बंजारी मैया के मंदिर के पूरा वीडियो बना हूँ, जाओ देखो पूरा रावण दसेला के और जंवारा विसर्जन के बहुत सारा वीडियो है संगवारी, आप मन जाओ खोजो देखो संगवारी हो, नहीं मिले तो संजय ठाकुर धुंधेरा के नाम से अपलोड करो और देखो संगवारी हो, पूरा देखो संगवारी हो वीडियो ला। आप ना देखो तब मोर थोड़ा सा वीडियो बनाए का प्रोग्रेस जारी रही संगवारी हो। ए साल तो धान में एको कन ठिकाना नहीं है संगवारी, सबके धान मन तहस नहस सुत गे हे पूरा खतरनाक तरीका से। ए साल काकरो धान नहीं रहे संगवारी, पूरा बर्बाद हो गे हे फसल मन ह। संगवारी हो, फाइनली मैं तैयार होके निकल गए हूँ काम में जावे, खाना वाना पूरा ढक डारे हूँ। संगवारी हो, फाइनली हम ना पहुँच गए काम में। अब कपड़ा उपड़ा चेंज कर कुरी के लगना है काम में। आत हे लड़का टूरा है, ये दे। संगवारी हो, फाइनली कपड़ा उपड़ा चेंज कर देने हैं दे। अब जात हन काम में, बस वही काम है, काली वाले काम, राड वाड बांधना है। अब मैं ह बनाहूँ रिंग, हमने बांधे रिंग है, उनके एक पारी आगे है। ये पूरा बंधा गे हे, पूरा उहाँ तक पूरा बंधा गे, हल्का से बाँचे हे, तहन कंप्लीट हो जाही। ये पार के है, ये पार के लगभग पूरा कंप्लीट हो गए हे संगवारी हो। ये दे, छह राड डला हे, चार ठिन बॉटम में, दो ठिन ऊपर में। ये बांधत हे ममा मन ह। ये दे, ये लाइन पूरा बचे हे, ये ह पूरा बचे हे, आली ह, ये पूरा बचे हे संगवारी हे, आधा बंधा हे। ओती अउ बांधी, ये छोटू मन में बनाहूँ रिंग, ये बांधत हे मरकू ममा मन ह। काली कुकरी साग खाए हे, नी पचे हे कहात हे। ये दे रेमटा झोल मारत हे कहात हे साले ह। एती डला गे हे, एदे बांधे के बचे हे। एती बांधी पूरा रेजा वेजा मन सब मिलजुल के। एती पूरा बचे हे। ए पार पूरा, चला कत्तिक वाला पानी डाले हे। एती पूरा बचे हे संगवारी हो। बांधत हे अभी, वही बंधैया मन उधर रेजा मन लात हे। रिंग फिंग मन ला बोहो बहा के। ओदे। रिंग ला बोहो के लात हे एदे। अरे साइड संगवारी हो हमर एदे। बांधत हे दू झन। ढालना हे तन पूरा पटई वटई होही। अन तीन चार अद्दा टाप करना हे संगवारी हो, ढाल भस के छोड़ना हे होगे। खाली धान गोदाम हरे, धान भस रखही एमे। पढ़े ल जात हे। लइका मन ला देख के हमरो याद आ जाथे पढ़े के दे। किसे करबे, पढ़ नहीं सकेन, काम करत हन कुड़ी कबाड़ी। न रे, ये दे, एकर साले पढ़े के उम्र म काम करत हे, ये दे। चोदू भगत हे। न रे। संगवारी हो, मोर काम हे रिंग बनई। आज रिंग बना कहाथे, मोला रिंग बनाना हे संगवारी हो। एक कन बचे रिंग ह उरक जही तहान वीडियो में बने रहो। एक झन नया छोटू आहे, तेहा राड ला सुझियात हे। ये तार कांटा बांधे बर। संगवारी हो, अति अकन रिंग बन गे, हाथ हाथ का लात हो बनाना है, बड़ा कन बनाना है अभी। 300-400 रिंग बनाना है संगवारी हो। पहली 600 रिंग बना रहे हूँ, तहू रख गे साले हा। बड़ा कन रिंग लगत हे, रिंग के राड कटा गे हे, दे मशीन मन माढ़े हे, दे। वीडियो में बने रहो। संगवारी हो, फाइनली खाना छुट्टी हो गे, खाना खाना है अब, भूख लाग गे, 1:30 भी बज गे है। वीडियो में बने रहो। जबरदस्त दिखत हे दे संगवारी हो, गेंदा फूल फूले हे, मस्त है ना, एक नंबर। संगवारी हो, निकल गे भात, निकल गे भाता, मस्त बंदे भाजी फोन में गोठियात हे। मामा पटवा भाजी ये दे, जोरदार, एक तरफा भाजी ला है। तोर का हे प्रसादी लाल? हाँ। ये बाबा जी खोलत हे ढक्कन। ये एक तरफा सब्जी। संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गया, अब लगभग काम में 2:30 बज गए हे। वीडियो में बने रहो। हो संगवारी, मौसम ला पूरा ढांक दिस साले ह। ए साल पूरा किसान ला बर्बादे करके छोड़ी, तइसे लागथे संगवारी हो। पूरा होय भाई धान ला पूरा तो इसने बर्बाद कर दिया, पूरा बर्बाद कर दिया, तइसे लागथे। खतरनाक तरीका से चलत हे बंधई, रेजा वेजा मन सब कोई बांधत हे मिलजुल के, खतरनाक तरीका से दे। जबरदस्त तरीका चलत संगवारी हो दे बंधई हे मस्त, एती पूरा बंधा गे हे। मस्त बांधत हे एक चाल में, ये दे जबरदस्त। सब रेजा वेजा सब मिल माल के बांधत संगवारी। सीमेंट ला भेज अउ कोवा के मार, तब मारही तोर सर्दी हे। भतीजा कांवर बना के लात हे रिंग ला दे। गहरा साले हे। अरे। त संगवारी हो, फाइनली एती पूरा छड़ के काम कंप्लीट हो गे ये दे, पूरा हो गे हे कंप्लीट ये दे। एती पूरा कंप्लीट हो गे संगवारी हो। काली प्लेट व्लेट लगा के ढालना है, काली ढलाई शुरू करना है। 9.5 मीटर बाई 60 मीटर 30 सेंटीमीटर हेबे संगवारी हो, अतना लंबा चौड़ा है। 60 मीटर 30 सेंटीमीटर लंबाई है और 9 मीटर 30 सेंटीमीटर चौड़ाई है संगवारी हो। कतिक बड़े है बम्बार, सबो डहन बंधा गे है, खाली ढालना है, प्लेट व्लेट बांध के ढालना है। संगवारी हो, फाइनली हमर छुट्टी हो गई। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस संगवारी हो, लाइक करो, शेयर करो और वीडियो पूरा देखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलते हैं अगले वीडियो में।